अरे सरपंच साहब सै के? अरे सरपंच, ले भाई, वो आच्छा सरपंच बणा, घरां ए नी पांदा। बिजली अर सरपंच असल टेम पे पावैं ही कोनी। अरे सरपंच साहब, कोनी भाई। अरे ए मांडू, कहिए तेरे ताऊ नै, लंबरदार नै, बैठ जागा मुंडा लेके। वो सरपंच धूप बत्ती करके आवै, जरूरी बात करनी है उननै। ले ताऊ, पियो टी। अच्छा, ले मैं पीऊँ हूँ। सरपंच भी बेरा नी किसे किसे साथी राखै, के ले रहा भाई। ले मैं बैठ गया भी। हाँ, सुणा सरपंचनी, के कह थी, के कहणा चाहवै थी? कहणा तो के था, फेर सरपंच साहब काल दो मेंबरां के बारे में बतावैं थे। के कह थे वो मेंबर? वे नू कह थे के सरपंच साहब नै 2.5 लाख का घपला कर दिया तलै तलै, अर म्हारे ती हिस्सा भी कोनी दिया। मेंबर कहवैं थे? हाँ, अर नू भी कह थे वे अक सरपंच की बेइज्जती करांगे पंचायत में, सारी पंचायत आगै बतावांगे। उनकी या हिम्मत, उनका नासां में लठ दे दूंगा। मैं आप सुलट लूंगा, घबराओ ना। ना, घबराणा की बात तो कोनी थी, फेर नू था ना कदे बदनामी हो ज्या नै। ना, कोई बदनामी नी। म्हारी अफसरां गेल्यां सेटिंग सै, तहसीलदार धोरै जावां हम, सारे अफसर मुट्ठी में हैं, तन्नै कोई घबराण की जरूरत नी, हम आप सुलट ल्यांगे। ठीक सै फेर तो। राम राम नंबरदार। राम राम सरपंच। और? आ जा। कोट पर आ गए थे? भाई, तू तो पूजा पाठ में बड़ रहा था। अच्छा। जब भाई आया था मैं तो। सरपंचनी। हाँ। लंबरदार ती किमे चा चू प्याई है, न्यूए बैठ्या है यो। लेके आऊँ। अरे पी ल्यांगे चा चू तो। ल्या भी बणा के ल्या, बढ़िया ही मलाई मारी। या सरपंचनी किमे कह थी, मेंबर किमे कह हैं? हाँ भाई, वो दो मेंबर नी है तेरा चतरा। हाँ। वो बताए मुंडी ठा रे हैं। वो? हाँ। रै उन मैं तो एक बाबू का गूठा तो म्हारा इब लग सै। अच्छा। भाई मैं, अर दूसरा वो मरा बेटा लुगाई का गुलाम। मन्नै तो इसा लागै भाई सरपंच। चा पी ल्यो। नहीं। कै तो उनका आगै दाणा गेरना पड़ेगा, अर नहीं उनका मारने पड़ेंगे जूत। ठीक है। भाई, जूते मारे काम चल रहे उनका तो, कै तो। हाँ, ले ले, चा ले ले। ले बा लंबरदार, किसी लागी चा? चा तो बहुत बढ़िया भाई। बढ़िया तो होएगी। सरपंचनी का यो रूल सै, कोई बार ता जो स्पेशल तो चा का मसाला ल्या राख्या है भाई। अर दूध में पत्ती। अच्छे खानदान आली की या पिछाण हो सै। वो म्हारे देख ले, दो माणस आ जाओ बाहर के, सारा घर नै सिर पर ठा लेगी, देखेगी राजी नी किसे नै। देखे, घणा मजाक नहीं उड़ाया करते, आखिर म्हारे गाम की सै वा। अर फाग आले दिन दोनों मिल के थारे कोरड़े मारण लागे ना, खाल तार देंगे। अच्छा, हाँ। दे उसकी क्यूकर मेर आई सरपंच इसनै? मेर तो आवेगी भाई। एक आधी बार म्हारी भी कर लिया कर मेर। इनका गाम की नहीं होगी। फेर लंबरदार है। हाँ भाई सरपंच साहब, सुणा। नू करां, तहसील में चालां। हाँ। अर तहसीलदार गेल्यां बातचीत करांगे, नहीं तीन पांच कर देंगे मेंबर तो। सही कर देंगे भाई, तो न्यू तो। पांच सात मेंबर हो इनका, नहीं दे देंगे कुल्ला बाती हैं। ठीक सै। चालां, किमे न किमे जाब्ता जरूर करां। मैं एक बार सीरी नै कह दूं, टांग डुंगरा ही कर दे। अरे मांडू। हाँ सरपंच साहब। हाँ, रै लोग उरै क्यों बैठ गया मेज पे? और कित बैठूं? बैठ्या रहने दे। बैठे, कोई बात नू है। हाँ। मैं अर लंबरदार तहसील में जावां हां। अच्छा। अर तू ज्वार काट ल्याइए खेत में तै। अच्छा। अर एक उनका ध्यान रखिए न्यार आलियां का। अच्छा। बड़न ना दिए उनती। अच्छा। कोई बड़ जो मोल्डिया में लठ मारिए, मैं आप देख लूंगा। वा काल थी वा कूण आली। कौन आली? कूण आली बड़गी थी सरपंच साहब है। अच्छा। हाँ, नू बोली बोला, आओ बोला, थोड़ा न्यार पाट लेण दे। फिर तू के बोल्या? अर नू बोली बोला, पेट में दर्द सै बोला, मैं तो जात बड़गी। अच्छा, फिर? फिर मैं के बोलूं था? हैं। उसका दर्द तो बोला पड़ोसियां नै ठीक करया। पड़ोसियां नै ठीक करया? हाँ। ये दर्द दर्द वाली बात छोड़ दे। तेरी ओर तै कोई गुस्ताखी नहीं आणी चाहिए, समझ गया? ठीक सै। सारा गाम का रड़कै, तू बोना कड़े सीरी लिया है। एक बात सै बस सरपंच। हाँ। साझी ले रहा कसूता। कसूता के, जमा हीरा है। इसा इसा तो मेरी खातिर भी ले देख। तेरी खातिर ले दे भाई। इसका के करोगे लंबरदार जी? मन्नै रला लो सीर। अरे तू तो क्यों भकावै है, रहण दे। छोड़ दे ना लंबरदार इसकी बात नै। या तो न्यूए मीठी मीठी बोले जागी, सारा दिन गाळे देगी आड़े। भाई चाल भी तो चल लांगे, चाल चाल बाहर हो जाएगी, तहसीलदार भी चालेगा। हाँ। ठीक सै मांडू, हमें जावां भाई। ठीक सै सरपंच साहब, मैं ले आऊंगा अभी। शहर में जा आवां हम। अच्छा। अरे मांडू, वहां जाके बुग्गी जोड़ ले अर खेत में तै भरोटी काट ल्या। ठीक सै काकी, तमने मैं मारण आऊं, तू भी चाल पड़ गेल्या। मैं कुकर जाऊं, मेरा तो पैर दुखे सै। फिर मन्ने ही करना पड़ेगा के सारा एकला ने? एक आधी गठड़ी तू भी बना लेइए। देखे, तू जा इब अर बखत तै आ जाइए, काम और भी करने सैं घर में। ठीक सै, तो मैं जाऊं भी काकी। अरे, के करण आई थी? मैं तो दो बेर घास के पाड़े थे। क्यों? तन्ने बेरा नहीं, यो जिद्दी सरपंच का खेत सै? आओ देवर, घरां गोदी खिलांदा छोड़ के आई हूँ, जिद आज दो गहरे पाड़ लिए। के जुलम हो गया? जुलम क्यां तै कोनी होया, तन्ने बेरा नहीं, मैं रुखाळी हूँ आड़े। फिर के हो गया? दो गहरे तो पाड़े सैं। हाँ, पाड़े सैं। आई ए किसी तू? देखो देवर, तेरा ब्याह करवा दूंगी, तू नू ना करे। ठीक सै तो। तू मेरी एक बात सुन। मैं बरती रहूं तेरे नाम तै, तेरी ल्या दूंगी सगाई म्हारे गाम तै, तेरी ल्या दूंगी सगाई म्हारे गाम तै। ओ मांडू तेरे आगे पाछे हांडू, मैं खील पतासे बांडू, तन्ने ना नाटूं किसे काम तै, तेरी ल्या दूंगी सगाई म्हारे गाम तै, तेरी ल्या दूंगी सगाई म्हारे गाम तै, तेरी ल्या दूंगी सगाई म्हारे गाम तै। भाई सरपंच साहब। हाँ। या आगी तहसील। अच्छा, तहसीलदार पावैगा कि नहीं? भाई, पावै तो, तू सै जिद्दी माणस। अच्छा। कदे आड़े जिद्दी ला बैठे, बणे बणाए काम ने डोब दे। मेरी बात सुण भाई लंबरदार, जै तहसीलदार ठीक बोलेगा तो बात ठीक। अर जो उसने पाड़ी जिद्दी, मैं पाड़ूंगा पक्की। रे तू न्यू में तो बणे बणाए काम ने डोब देगा। चल भी चल। हाँ भाई। हाँ। पहले म्हारा नंबर है। थारा नंबर है। हाँ, देख कोड वर्गे खड़े, दो भाई ये खड़े, तीन ये खड़े। जाण दे कोनी। तू जाणे मन्ने कौन हूँ? और? सरपंच हूँ मैं। फिर तीन समरी को आज मैं तेरा वर्गे देख तो ये खड़े रे, क्यों खड़े? नंबरदार है। यो नंबरदार भाई, बड़ा तो ना म्हारा नंबर आण दे। हाँ, हमने जाण दे। ये कोठी हमने पार के छोड़ दी। आ जाओ सब भाई, मेरा ले रहा है। ओ भाई। ना, हम ये गए। राम राम तहसीलदार साहब। राम राम तहसीलदार साहब। राम राम सरपंच साहब, राम राम। बैठो, खड़ा क्यों यार नंबरदार, बैठ भाई। बैठा। और तहसीलदार साहब ठीक हो? हाँ, ठीक है जी। अच्छा, और सुनाओ। हाल हूल तो ठीक सै तहसीलदार साहब। वो ग्रांट खातर आए थे, किमे द्यो नहीं ग्रांट। सरपंच साहब, तू ग्रांट बहुत मांगे सै। के करां तहसीलदार साहब, खर्चे घणे हो गए। खर्चे हो गए तो किमे सेवा पाणी करा दे और ग्रांट दिवा दे नंबरदार। ठीक बात सही, या तो चल रही आजकल। इसे कहो गुस्सा करते हैं। तहसीलदार साहब। हाँ। और पहले डी ग्रांट खाई थी ना अपन बांट के ना। हाँ। वो मेंबर से पदोला ठा रहे हैं, बोला नू करवा दें, नू करवा देंगे। नू क्यूकर जाण पाटी उनने? बेरा ही नहीं पड़ता क्यूकर। यो सै जी जिद्दी घणा, बताए बिना तो रह कोनी बात ने। 700 के भाड़ ईंट ल्याया था, 1200 का बिल कटवा लिया, 1200 का भागा। हाँ। और उसके गैल जिद्दी ला बैठ्या। अच्छा। अक बोला 1300 का करी। मैं कहूँ इसने, मैं 100 रुपया पे क्यों डूबे है? अरे एक बात और है लंबरदार, अर जब मैंने जिद्दी भी पकड़ ली ना, मैं उनका भी बंदोबस्त कर दूंगा, कड़े मैं चौधरी पाके। या तेरी जिद्दी ये तो लेके बैठेगी। सरपंच साहब, हाँ। या जिद्दी ठीक नहीं सै। के करां तहसीलदार साहब? गलत बात है लंबरदार, समझा ले सरपंच ने, या जिद्दी ठीक नहीं सै। साहब, ये बात होया करे गुप सुप सी। हाँ। अरे यू उघाड़े बिना रहे नहीं बात ने। तहसीलदार साहब, शराफत का जमाना ही नहीं रहा आजकल तो। खैर, तुम मौज लो, मैं बैठा तो सोच करने की जरूरत नहीं है। ठीक सै, हमने एक नई ग्रांट दो, ग्रांट तो मैं दे दूंगा नई तने सरपंच साहब। हाँ। पर मन्ने साहब की एक पार्टी करनी पड़ेगी पहले। एक बढ़िया होटल में कमरा कुमरा बुक करा कर साहब एक बढ़िया पार्टी करनी पड़ेगी। वो नो है। हमें तो आपने जो आपका बने साहब दे देंगे, क्यों लंबरदार? पार्टी पुल्टी हमारा कोई दम दमा नहीं होगा, आप कर दे ना। पार्टी मैं कर दूंगा साहब, ना मनाना पड़ेगा, थारी तो बिल पास कराऊंगा मैं। हाँ, ठीक सै। तुम सोच मन्या करो, जब मैं बैठा लंबरदार, तुम क्या रही ठीक सै, तहसीलदार साहब, एक उनका बड़ा ख्याल सा रखियो। ना, ना, कोई बात नहीं लंबरदार। अच्छा, अच्छा। चल जी। सारी बात का रखियो ध्यान सा जी। अच्छा, अच्छा। ठीक है। तहसीलदार साहब। इसका तो बिल पास करवाना ही पड़ेगा। ले बे लंबरदार। हाँ। या समस्या तो कटी। भाई, आए हुए आड़ा लैंड मॉर्गेज बैंक में जाए हुए एक बार। के करना था? भाई, उनने जूती तो तुड़वा ली घणी। अच्छा। चवन्नी लग दी नहीं है। अच्छा, कर्जा ले है। हाँ, सारा गाम ने बेरा पट गया, नंबरदार कर्जा ले है। अच्छा, अच्छा। एक बात सै लंबरदार। हाँ। आजकल पावर तो आगी डीएम का हाथ में। अच्छा। और बिना ले दे को तो चवन्नी नहीं काट के देंदे। ठीक। ठीक है। फिर चाल ले, क्यूकर ए तो करांगे उनके तो। एक काम कर ल्यां। हाँ। ये मुंडाला बैंक नहीं है। हाँ। इसका क्रेडिट कार्ड बनवा ल्यां, बतेरे पीसे हैं। और वो नहीं है। कौन रहा? ओ तेलू लंगड़ा। अच्छा। वो सारा काम फिट करवा देगा। जमा यही काम करवा। चालां भी उसके धोरे। चाल भी। चाल। एक काम कर ल्यां, पहला तो गाम में चालां। हाँ। फिर देख आवां को। चाल। चाल फिर। हो, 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 खा लिए भाई। ले, आ गया क्या शहर में? तो ले पानी पी ले। आ गया, के पानी प्यावे तू? के कर रही सरपंचनी, को पाणी है यो? ढंग का नहीं ल्या सकती तू? बैन माटी कर राखी एक तो उन मेम्बरां ने, तहसीलदारां के चक्कर काटे जाओ, बसां में धक्के खाए जाओ। हाँ, सच्ची बात और याद आगी, वे गाम के मेंबर इकट्ठे होंदे हांडे हैं, वो पंचायत करे थे। के कहे थे? वो मन्ने तो बेरा कोनी, जाके संभाल ले, के करे हैं वे। गाम बटला कर रहे थे? हाँ। अच्छा, ये तो किमे न किमे ले रहेंगे। एक बात सै भी, ले मैं उनकी बातां लुक के सुन के आऊँ, के कर रहे हैं वो। हाँ, फिर तावड़ा जाओ। ठीक सै? ठीक सै। अच्छा। रे छतरी। हाँ। आइए बमरे आ रे। भाई, और अतरे क्या हाल है? ठीक ठाक भाई, बालक बुलक? बालक बुलक ठीक है भाई। ला बीड़ी पी ले तू। अब बीड़ी है मार गोली में यार, सिगरेट ला। ओहो। यार, जी भाई, हाँ, तू तो। मर लिए तो पहला। रे, अपना तो मरने पर का काम हो रहा है। माचिस कोनी? माचिस, ले मेरे, क्यों माचिस ने ब्याह पड़ी मेरे, लुक्की खा ले तू। लुक्की सही बात है तेरे। तेरा अपना गेल्या तो एक काम हो रहा है। के काम हो गया? यो इतना सरपंच रहेगा नहीं, इतना आपा किम्मे नहीं कर पावा। नुए झूठी बीड़ी पीवांगे। झूठी क्यों, ऐसा के हो गया रे? इसा होण ने मेरा घाटा छोड़ रखा सरपंच ने। के हो गया? सब क्या है, कब्जा कर लिया। अच्छा। हाँ, और आपा तो हांडा सूखे धोले कुर्ते रे लाल पहरे। ठीक। रुपये तो वो कमाओ है। ठीक है भाई। तने बेरा है? के? शहर में के के उत्पने कर रखे होती? उत्पने के? हैं। ठीक है तो। के? जब तो सरपंच बन्या है नी। हाँ। आइड तो छोड़ गया पेट। कोटी पार आ गया, कोटी। कोटी, नई ले ली कार। हाँ। और पानीपत में। अच्छा। जींद में। हाँ। और कैथल में। और मैं भी बना रहा है। मैं भी बनी बनाई दुकान मोल ले गया यो। चाला पाड़ दिया भाई दी तो। चाला नहीं, एक काम है फिर अतरे। के? नू काम कोन चाले भाई? जमाए कोन चाले मेरे यार, नू आ रहा है कदे। इसका खातर तो आपा ने कोई न कोई चाल खेलनी पड़ेगी। चाल तो खेलनी पड़ेगी। रे, एक काम करा दो। के? वो उसको कराओ, मांडू नहीं रवा है? मांडू, अच्छा, वो गठल्लू? वो राव देख। गाशान जी। हाँ, वो आओगा अपना काम है। हाँ, अब एक काम करा। के करा? उसने बोलो ले पे। कदे आवे नहीं बगल में। आ जाएगा। देखिए कदे। एक पौवा मरवा दे उसने पे। हाँ, और यो काम तो हो जाएगा। उसने आपे सीआईडी के तौर पे सरपंच घर छोड़ दिया। ठीक कवा है, नु मान ले कैमरा लग गया, कैमरा। सरपंच के घर आ जाए अपना कैमरा फिट। हाँ। और आपा ने एक एक बात का बेरा पड़ता रहेगा। ठीक कवा है भाई। ठीक है नी? ठीक कवा है छतरी। हाँ, फिर अतरे। हाँ। यार, यो तो रिस्की काम है। सा तो रिस्की बा, बेरा पाट गया तो नु मान लिया बा, पिंडिया के बाल पाट लेंगे जमा। पिंडिया के बाल। सरपंच की धौंस सर है। धौंस नहीं, फिर क्या करा मेरे यार, नु तो काम कोन चाले। रुक तू एक बार। हाँ। मना आइडिया लाण देख। छतरी। हाँ जी। आ गया आइडिया ध्यान में। अच्छा रे। हाँ, जंगल चाला पाट जाएगा। तो तोड़ करके बता मेरे यार। बताऊं? टेम खराब नहीं करया करदे। अच्छा। तन्ने बेरा नहीं है, टाइम is money. ठीक कवा है छतरी। बता तो। तेरा आइडिया सुन तुमरा। सुना। आपा एक काम करांगे। के? आपा बाब्या का भेष में। हाँ। और उनका घर चाला है सरपंच का। हाँ। सरपंचनी पावेगी। अच्छी मीठी मीठी बात मार गया ओए। और सारा भेद ले लेंगे। और सारा भेद ले लेंगे 2 मिनट में। रे छतरे, गुड आइडिया। Good idea. बदल ले भेष। बदल ले, सारे मेंबर अपना कन से। ले वो चला नहीं ले, अपना कुर्ते काट के। चल बदल ले भेष। बदल ले भी, चल, चल है। काट ले कुर्ते ने। अलख निरंजन। माई की बच्ची, देख, आज बहुत बड़े साधु महात्मा तेरे दरबार में आए हैं। प्रणाम महाराज। प्रणाम बच्ची, प्रणाम। मैं आप खातर खाट बिछा दूं महाराज। नहीं, नहीं बच्ची, अनर्थ हो जाएगा। हम खाट पे नहीं बैठते, हम धरती माता पे आसन लगाते हैं बच्ची। चलो, आप खातर फिर मैं दरी बिछा दूं सूं। हाँ। ये ठीक है। हाँ। अतरे। फंसा दो है। सरपंच तो नहीं आ रहा है। सरपंच को नहीं आ रहा है। डरना देख लिया हुआ। देख रहा गात में। ठीक से। डरना। हाँ, ये ठीक है माई की बच्ची। बैठ जा महाराज। बैठो महाराज जी। बैठो। बैठो माई की बेटी। माई की बेटी। और क्या सेवा करूं महाराज? बस बेटी, क्या सेवा है? माई की बच्ची, हम बहुत बड़े साधु महात्मा है। अगर तने किसी भी बात का कोई दुख हो तो बता दिए। और माई की बच्ची, तेरे माथे की लकीर बता रही है तो गांव की सरपंचनी है। हैं? या बात तो ठीक से महाराज। ठीक नहीं बच्ची, हम गलत कभी कहते ही नहीं। ये हमारे सबका पता है। सबका पता है, ये हमारे कुल की रीत है बच्ची। अच्छा महाराज। हाथ दिखाओ। माई की बेटी, संकट भी आ रहा है। अनर्थ, अनर्थ, अनर्थ। महाराज, ये नहीं, माई को ये दुख नहीं है, माई किसी और संकट में फंसी है। कौन से संकट में फंस रही है? बताओ माई, आपको क्या दुख है? हाँ, और माई की बच्ची, मेरे को लग रहा है आपके पति देव किसी भारी संकट में है। हैं? तो सच कह रहे हैं। सच है। बहुत ज्ञान है माई हमें। हाँ महाराज, न्यू था, पाछे जी सरपंच साहब पर थोड़ा सा रोळा हो गया था, उस बात ने लेके परेशान है। वो गांव का परले पासे दो मेंबर हैं, वे हल कर रहे हैं। के नाम है उनका? बेरा ना महाराज, मैं तो जानू कोनी इतना तो। ठीक है, उनका इलाज करना है। ठीक सै महाराज, मैं आपका दक्षिणा लेके आऊँ। दक्षिणा नहीं माई की बच्ची, इलाज तो हो जाएगा उनका, लेकिन हाँ, वो खर्चा लगेगा। सरपंच साहब उन्हें संभालने जा रहे सैं। अच्छा, सरपंच लड़ाई भी करता है? हाँ, वो बहुत जिद्दी माणस है। कोई बात नहीं माई की बच्ची, उन मेंबरों का उपाय हम कर देंगे, लेकिन खर्चा लगेगा। खर्चा कितना है महाराज? खर्चा कोई खास नहीं लगेगा। बस यही माई, कुछ आप अपनी श्रद्धा से ले आओ। ठीक सै महाराज, मैं दक्षिणा लेके आऊँ। जल्दी करो। जल्दी। हाँ भाई अत्रे। सरपंच आया तो नाश हो जाएगा। मारे जावांगे, तो ध्यान ते बैठा रहो तो। ध्यान तो के मेरे हर जाएगा, देख ले। तो शक ना होण देवै, सब किमे आपणे लेके बटोळ के लिकड़ लिया तो थोड़ा। के करूं, मेरे तो हाथ काम लागे। कुछ नहीं काम का। लो महाराज, दक्षिणा करवा लो। ये नहीं माई बच्ची, ये दक्षिणा नहीं चाहिए हमें। और महाराज? अलख निरंजन। ये तो सब नाश हो जाएगा माई, ये दक्षिणा नहीं लेते हम। सरपंचनी, के कर रही है तू? कौन आई है? ये पता है, बहुत पहुंचे होड़े महाराज सैं अर अपना संकट दूर करण आए सैं। पहुंचे होए महाराज? हाँ। पाछे तो हमें बराबर के लागे हैं। राम राम महाराज जी। राम राम, राम राम। इनकी तो आवाज भी मन्ने किमे बराबर की लागे है। राम राम, राम राम। हाँ, गादड़ की मौत आवर गाम का नहीं बाचे। क्यूकर? सरपंचनी, आज तो जमा तार बैठ गई। बैठी भी होगी, क्यूकर बता तो दे मन्ने। क्यूकर कहें, दोनों मेंबर सैं। भाई रे, तेरी काली क्यों रे? काली क्यों? काली क्यों रे? पाछे ते रुवाई दो रहा, पाछे ते। भाई, नहीं करया मन्ने। भाई, सरपंच मार नहीं करया, सुना अपनी कहानी। लेण आए? सुना अपनी कहानी। सरपंचनी, न्यू करे। मानना करे। आता चिमटा कर ले, अरे चिमटा लावांगे। हमारा बड़ा भाई से, बड़ा भाई रे। हमें तेरी कदे बाप कर ले। ना, ना। तेरी काली क्यों रे? सरपंच जी दिवा दे थामने। ना, ना, कौन चल गए सरपंच जी? सुन ले। पकड़ ले, पकड़, पकड़। मन्ने दे, छड़ दे। अरे, सरपंच जी। हाँ, ये खा ले। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। आज पाछे नहीं आवांगे यार। आज पाछे। तेरी गाला में नहीं आवांगे हम तो। इब्बे तो पुलिस में दूंगा और गोला लाठी दे गेड़ूंगा। सरपंच ने भीतर रोक दे। सरपंच नहीं, मान्या कर। छोटे भाई, छोटे भाई हो। चलो, चलो, चलो। तेरे भाई को आज पाछे चलो ना। आज पाछे नहीं आओगे। आज पाछे सीआईडी लेण आओगे? ना, जमा नहीं आओगे। अब गाल कौन आवा? मैं जिद्दी सरपंच हूँ। अब गाल में नहीं आवा। तो जिद्दी सरपंच है। उठक बैठक मारो। बैठो। अरे भाई, माफ कर दे। आज पाछे नहीं आओगे। सरपंच नहीं, काली हो रहे। काली हो रहे। काली हो। समझा, जान दे इसको। जान दे, बख्श दे। आज पाछे नहीं आओ। बख्श दे रे। इंसान मरवा दिया। के सौदा है तेरा? तू नहीं देख सकती मेंबर थे हैं। इब मन्ने बेरा ये मेंबर सैं। मेंबर सारे बिठा ले लोगां ने। बजाऊंगा मैं। मर गए रे, तोड़ के रे सरपंच ने चमटा ला दिया। चमटा रे, मर गए रे। बैठ जा। मर गए रे, बैठ जा मेरे यारी बे। दर्द हुआ है। दर्द तो होएगा रे। के कराए बचत रे? रे, मेरे एक स्कीम आ रही है ध्यान में। तो गोली मारी है तेरी स्कीम का। मन्ने चांदी तेरी स्कीम, तुड़वा दिए सारे हाडी, फिर स्कीम आ रही है ध्यान में। कोनी हो मेरे यार। मैं बदला लूंगा इब। मैं, मेरा गाँव रे, हम भीतर में। सारा गाम ने बेरा पट लिया रे, सरपंच ने कूटे हैं ये। बेइज्जती हो रही है, गाम में लिकड़न जोगा नहीं रह रे बारणे। सरपंच का तो मैं ऐसा जाप्ता बांधूंगा रे, याद रखेगा यो, बख्शूं कोनी इसने। पीढ़ी आती याद रखेंगे। आग लाग रही है छाती में, नू हो रही है धधक धधक। मर गए रे। स्कीम तो सोचनी पड़ेगी। चल, चल रे। मार के। मार के नहीं, बदला पक्का ल्याए रे। छोड़ने नहीं है, चाहे किमे हो जाओ। सरपंच ने। अरे, यो कौन आ गया? यो के सांग है बे? हाँ, क्या हाल बेटे मांडू? रे मांडू है रे तो। ठीक सै चतरे अतरे। ठीक सै। और के? तन्ने के पुलिस में लागणा, तू पुलिस मार लाग रहा। पुलिस बरगा काम हो रहा आजकल। अच्छा। देही नू के नू राखणी भी जरूरी है ना भाई। सही बात है भाई। देखिए, एक, दो। तम के आड़े नाड़ सूधे करण आए हो? अरे अतरे। हाँ, चतरे। पहला इधर तो बुड्ढी नाड़ियां में घालना आ रहा है, क्या कर दी? देखिए रे। के बात रे? वो सड़क पर नहीं रहंदा, वो किलोमीटर लिखा करे हैं। 8-10 किलोमीटर। 8-10 किलोमीटर, उसकी क्या कटवा दें दी तो। अच्छा भाई, किमे काम आए थे? काम का घाटा है कोनी हम तो। बताओ भी। नू बता। क्या काम कर सके हो तो? तम कहो यो कर दें यार, करण का होगा तो। अच्छी बात करे। एक बीड़ी पियाओ तम। बीड़ी, बीड़ी पिलाओ मांडू को पहले। ओ, बीड़ी पी ले। और मांडू फिर सेहत साहत ठीक है तेरी? हाँ, सेहत साहत जमा ठीक है चतरे। ठीक है अभी। काम धंधा? काम धंधा पूरे हो रहे हैं यार। सरपंच का? सरपंच का भी पूरे हो रहे हैं भाई। सारे ठीक सैं? जमा सारे। सरपंच का एक काम बताओ नहीं थी। मांडू दोस्त। हाँ। एक काम कर दे तो हमारा। के? कर तो देगा नहीं? हाँ, करण का होगा तो जरूर करांगे। सरपंच नहीं है, जिद्दी सरपंच। हाँ। उसका बालक के होया, नू बता दो। तन्ने तो बेरा होगा। हाँ, बता दे। नू कौन बता जागरता? अरे मांडू। ए भाई। अतरे, मांडू, तेरा ब्याह करा देंगे रे। ब्याह पक्की है, अपन देख रखी, मैंने देख रखी है। सोहनी बहू इसकी ससुराल ते ले आवांगे। ब्याह अच्छी बात करे। रे ब्याह वाले तो आ लिए, ब्याह तो वा भी कह थी, वा खेत में गठड़ी पाड़न वाली। रे बडाली तक करा देंगे मेरे हाँ यार। भाई, नू कौन खटाओ है? सही है रे, अच्छी बात करे यार। मैं नू कौन खटाओ भाई? डब्बी कौन है? मांडू मान ले। बताऊं, सरपंच का गेल्या है, बस थोड़ी घणी उनका बारे में बता दे तो हमने। अच्छे बालक हुआ था ही। हाँ। और तेरा गंडा पड़वा जाए। पक्का हो लिया तेरा तो। हाँ। बीड़ी प्या भी तू लिया, मैं बताऊं। मांडू तो नुए ला रहा है हमने। सारी दवाई हमारे पे। सब क्या का जाता है? हाँ। पकड़े। हाँ। हाँ, बताओ, के करोगे तुम मेरे खातिर? करण ने के इतना हमें टिका कह दिया मेरे यार, तो ब्याह करवा दिया इतना। ब्याह करवा दोगे? हाँ। तो के पूछो थे? अपना सरपंच का क्या माहौल है, तो उसके घर की एकाएक बात बता दे हमने। सरपंच का तो परसों मास भी आई कटड़ी होई सै। कटड़ी का मार के मिली और के? कटड़ी का मन, सरपंचनी के लाई? सरपंचनी के लाई है? सरपंचनी की मैं नहीं लाई। मैं क्यों नहीं? हम फद्दू है। यार, तू अच्छी कर लिया यार। है मेरे यार, मांडू तो। तो बीड़ी बाड़ी फेर पी लिया यार, मांडू बता दे एक बार। ले भी तू पी बीड़ी। बीड़ी मन दे दे। हाँ, बता। मांडू, तो ये भी बता दे यार, उसका सरपंच का के घरा माहौल है, के बालक होया है? बता दे मेरे। अरे सरपंच का दाना पानी खावा, उसका नहीं बतावा, किम्मे भी अड़ापी तो यार तो ये चाले। रहो कौन बतावे, उसका चमचा है। वो गोल मोल। देख किसा बना दिया राम ने। ये के भुंडा है? और किते देखा है? यो तो कोनी बतावे। यो कौन बतावे? अपना काम बनना मुश्किल लागे मने। ना बन तो ज्यादा। सरपंचनी। हाँ। कटी की बीमारी उनमें मरांगी तो। और के ताकत के बोलना नहीं वे। हाँ, बोलना खड़े थे, जूते ही से मार दिए मने। ठीक होया वो भी। जूत के तने एकले ने मारे हैं, जूत तो मन्ने भी गेले मिलके मारे हैं। हाँ, या बात तो ठीक सै। एक काम कर ले इब। हाँ। आज तो खुशी इतनी हो रही है, वो पूछा ही ना सरपंचनी। अर ले, यो ले आऊं मैं पौआ, हाथ की काढ़ी होड़ी बारू पे। शर्म आवे सै के तन्ने? के बात है? गांव का सरपंच होके फिर दारू पीवेगा? शर्म की के बात है? सरपंच 2.5 लाख खा सके, दारू नहीं पी सकता। तू न्यू कर। तेरे टाबर है, तन्ने शर्म तो आनी चाहिए कम से कम है। तो क्यों जिद्दी सरपंच का आगे जिद्दी पकड़ा है? तू न्यू कर, गिलास ला साइड दे, जो काम हो करया कर। अर ले, आज तो पैग बना बना दे मन्ने, देखी जाएगी। न्यू डरदी डरदी क्यों पकड़े? किसके पकड़े ले? खावा तो नया। एक बात सै, पहला ठेका पे काम करया करती के तू? हैं? जमाए भी बना दिया। अच्छा ले शहजादी, बढ़ा ले बोतल के बोतल। मैं के बोतल पीऊंगी? हूँ, बढ़ा नहीं सकती। गंदा पानी है। आहा, और घाल दे थोड़ी। जा उठे नहीं तो पीनी जरूरी सै, आधी तो इन्हें फेंकण लाई रह तू। कोई बात नहीं, तो घाल तो एक बार। बस, बस, बस। आहा हा। ले सरपंचनी, मजे आ गए। इसा काम कर दिया, वह तो ये पासे बोल रहे नहीं। सही कर दिया ना जमा? हाँ, बढ़िया कर दिया। हाँ, तन्ने पीनी है? देखे, एक बात कहूँ हूँ। हाँ। आज खुशी थी, पी ली। देखे, दारू नू पीण की चीज कोनी, आदत जब पड़गी तो देख, नाश हो जाएगा घर का। आदत तो सरपंचनी बहन क्या क्या की पड़ ली, पीसे खाण की बाण पड़ गई, उल्टे काम करण की बाण पड़ गई। अरे दारू भी पीवांगे। दारू की आदत बुरी है सै जमा, देख ले। हाँ, सरपंचनी। हाँ। एक बात कहूँ? के? तू भी किमें सरपंचनी बने, वहाँ से लाली पाउडर, हैं? तन्ने सरे नी ये बात, और के बताओ सै तन्ने? बात छोटी ही है। छोटी कोनी, सारी दुनिया की लुगाई लगावे हैं। ना, ना, फर्क तो पड़ रहा है। तेरे भी ग्रांड ग्रूंड टाइम लागण लागे पीछे। अच्छा, तू जो इतने आप पकड़ सके तो मैं तो बस यो काम करूँ हूँ। सही कहे। कोई बात नहीं सरपंचनी, तू चिंता ना करया कर। मन्ने चिंता, मन्ने तो तेरी चिंता रही जा है। अरे यू के रहा है? सरपंच सरपंचनी दोनों टने। चाला हो गया ले भाई, चाला हो गया जमा। अरे कूद के गए तने दिखना बंद हो गया, या कड़े पी री है? मन्ने तो या भी पिए दिखे है सरपंच साहब। तड़के तू नु कह दे, तेरी माँ भी पी रही है। हैं? कड़े दा है तू? चाला हो गया, कित्ता आया हूँ मैं तो। के हो गया? और चतरा अर, ओ अतरा अर चतरा बतलावें थे आज। अरे उनका नाम ना ले, उनका ताते चिमटे ला ला, तो बजाए दे आपकी इनके। जमा काट कर रहे थे। क्या कर रहे थे? नु कहते सरपंच ने इबकला जमा जरूर देखांगे हर हालत में। देखण ना मेरा टिक्का करेंगे वो उल्टे। टिक्का, टिक्का कोनो इतना घाल लेंगे, नु कहते सरपंच का दो बालक हो लिए, तीसरा होण दिया, इबकला सरपंच सस्पेंड होगा। अच्छा रे। हाँ, या बात चला रहे थे, मैं इब ओड़े तै आया हूँ सुन के। फिर उनने के बेरा पट्या म्हारा तीसरा बालक होगा? मन्ने के बेरा? हैं? मन्ने के बेरा? पड़ोसियां ने बता दी होगी। सरपंचनी। हाँ। या तो चिंता की बात होगी, तीसरा बालक हो गया अपना। तो पहले नाटू थी ना तने। जो तने मानी कोनी मेरी बात। के कराएं? के कराएं? सोच लो सरपंच साहब। तू ही बता, तू ही हमारा भगवान है, तो बैठे बता दे। मैं के बताऊं? हमारा फांदा मत जी कटवा दे, मत लिए। सस्पेंड हो गए ना, सरपंची गई ना, पूछे ना बस। सरपंची गई तो मैं भी गया। हाँ। नाश नहीं हो जाएगा आपड़ा। के करां इब? देख लो, वा तो आप सोच लो, सरपंचनी पर पूछ लो। के करां सरपंचनी? बालक तो तमने दोनों ने करे, के मन्ने जामे हैं। अरे दोनों ने तो करे। ए रे, सस्पेंड इब तू होगा। तू जमा भीतर लगना पड़े। हाँ, बताऊं तो नहीं बे। म्हारी आपस की बात, बालक जामे दम था म्हारा, मैं हुई थे। हाँ, इब सस्पेंड भी होगा, तेरा में दम सै। तो जाम के दिखाओ ना। हाँ, मेरा कोन ओट जाथर है। ओट जाथर तेरे को ल्याओगा, जदे जमवाओगा। अच्छा। मैं बंद करो इब। एक काम कर ल्या, एक काम कर ल्या रे। हाँ। वो मेरा यार नहीं है। कौन सा? वो नहीं है सरपंच, नहीं मेरा साथ। वो नंबरदार है। हाँ। हाँ, एक बात तो मैं भी बता दूं सरपंच। के? वो नंबरदार है ने। क्या? तले तले एक बालक उसने दे दो, हैं? तेरी भी सरपंची रह जाएगी, उसका भी काम चल जाए, थारा ढब भी बना रहेगा। या बात ना सरपंची जा। या बात भी ठीक है। हैं? ठीक कोनी है? ले भाई, तन तो जमा नू दिमाग तै कसूती तार दी। या काम कर लो सरपंच साहब, जब सरपंची राखनी है तो। ठीक सै भी सरपंचनी। हाँ। वो तो दे दें एक छोरा, मेरे ख्याल में होए बस। दे दो, ठीक सै। तो नौकर भी मांडो। हाँ। उन्हें लंबरदार ने लिया बुला के ना। अच्छा। ठीक सै? जा। आ लेने दे ले, सरपंचनी दे दें उसने। सरपंचनी। हाँ। आया नहीं, लकी तरह गया मांडो। आ जाएगा, जा तो रहा है। देखे, आज तो तुम बतला लो, मैं काम कुम कर लूँ हूँ। ठीक है, रोटी राटी बना दूँ इतना, आ जाएगा। आएगा। सरपंच साहब। राम, ये आया हूँ सरपंच साहब। आ जा, बैठ जे। आगे बैठ गया। आ जा मांडो। फिर क्यों बैठेगा? क्यूकर याद करे? क्यूकर के याद करे? तू रहा मांडो, गोडे तोड़ेगा। सरपंच साहब, इसा भूंडा मुंह क्यों कर रहा है तू? के बताऊं लंबरदार? हाँ। एक गलती ही होगी। के भाई? ओ तेरी बोड़िया के तीसरा बालक और होंदू है। अच्छा। और वह आजकल स्कीम नहीं चल रही। के भाई? दो बालकां तै ऊपर हो तो सरपंच सस्पेंड हो जे है। अच्छा। और तीसरा बालक होंदे भाई, मैं तो सस्पेंड हूँ। अर उननै पट गया बेरा, अर वो बातचीत कर रहे थे, तो मांडू सुण क्या है। अच्छा। सस्पेंड करवाऊंगे। इस तीसरे बालक के ऊपर? हाँ। अब भाई, तन्नै या गलती करी क्यों थी? गलती के हो थी, वा भगवान की माया है, हो जे है। फिर इब क्यूकर सुलटे भाई? इब एक बात थी। बता। जे तू मानना तो। बोल। मेरे तो दो हो रहे हैं। अच्छा। और तीसरा और दे दिया। और तेरे बालक कोई नहीं। फिर? ठीक है। साडू, हाँ यार, तू कर ले स्यान सा, यो एक बालक नै तो ले जे। बालक नै मैं ले जा? हाँ, के बात, कोनी जी करदा? तू घणी करे तो गैल मांडू नै ले जिए यार। इसका के फूकूंगा मैं, इसका के करूंगा? मेरा के नंबरदार चैन उतरे सै, हैं? मन्नै ले जाण तै नाटण लाग रहा। मेरा बेटा बोलै बहुत सै भाई तू। बोलै तो बहुत सै। ठीक सै, मांडू ती तो मेरे में रहण दे, मेरा काम कोन चालै, नू समझ ले सरपंच, मेरी इसके ताण चाल रही है। तू तेरी समस्या बता दाऊं। समस्या या है, तू छोरा नै गोद ले ले। अच्छा, या बात सै। ठीक है। अरे तो इसका किमे न किमे तो करांगे पहले। अरे इस बात का बेरा ना पटण दिए। तले तले तू नुए ना बेरा पटण दिए किसे नै, तेरा छोरा होया है कि मेरा होया है, गोद लिया है, के करया है। ऊं तो भैया बात तो सै बेरा पटण की। हाँ। फिर ले दाबा रखांगे। चलो दाबा ही करांगे किमे न किमे तो, तेरा तो जरूर ही करांगे सरपंच साहब। या समस्या तो भैया, ये बात थी। या ही बात थी लंबरदार। अरे भाई खातिर तो जान दे द्यां सरपंच साहब, बोल। वा बात तो मानू। एक बात तो मैं बताऊं, एक बात तो मैं बताऊं नंबरदार। बता। बालक हो ने इतना इसका घर, तेरा घर तै सरपंच वाला घर लग सुरंग खोद लो, बालक होण दिए, तले तले तेरे टपा आवांगे। हैं? मेरा बेटा, इसे जन्नी चोर सां हम। हाँ। के बात है? अच्छी बात करे है मेरे यार ये। और सुरंग खोदा इतने तरीका की बालक जाम देगी। सुरंग खोदेगी इतने जाम देगी, बात तो यो बात खोद दे जा। सारा गाम मुंह में बेरा पट जाएगा, तेरली सोच में तो। हाँ। रहण दे खोपड़ी आला, रहण दे। ठीक सै, ठीक सै लंबरदार है, दाबा सीटी करांगे। करांगे भाई, या तो समाधान जरूर है करांगे। हाँ। सरपंच ने तन्नै कह दी तो। ठीक सै। ठीक सै। चलो। मेरा बेटा बहुत, यू माल कड़े तै ले आया था? कड़े तै के, यो उड़े तै मेला नहीं लगता। यही सही से बनने बंद हो गए थे रे। यो एक के पीस पड़ा था उनके धोरे। अच्छा। ले चला भी तो भाई सर। अच्छा ले लंबरदार ले। अच्छा चला। अरे तेरे के हो गया? नू करे, तू खेत में जा। ईब गया सरपंच साहब। हाँ। ले भाई, चल पे गाम का नहीं आ गया। आई माँ मर गई। सुणै है के? के बात होगी? किसी मरगी मरगी ला रही है? जाके सैटन डॉक्टरनी नै बुला ल्या। के हो गया? हो गया क्या रे, मेरा जी लिकड़न हो रहा है। जी लिकड़न नै? तड़कै नै बुला ल्याऊंगा मैं। तड़कै नहीं, तू ईब चला जा। अच्छा, घणी गड़बड़ हो रही है। अरे मांडू। हाँ सरपंच साहब। के करे है? मैं तो नहाऊं था। ना पाछे लिए तो नू करे, तेरी काकी गड़बड़ हो रही है, को दवाई दुई देख ले। ठीक सै, ठीक सै, तो जा। एक मिनट आओ, है सरपंचनी। 2 मिनट डटिए, ले मैं फोन मिला के देखूं एक बार, किसे पर मिल गया तो। आई माँ मर गई। यो फोन भी कोन मिलता, के करूं इब? मैं मर गई, जल्दी फोन मिला दे। 2 मिनट डट जे। खाए भाई, मांडू भी कोनी आंदा। 2 मिनट सरपंचनी, आ जे है। तावळ कर दे। हेलो, दाई के घर से बोल रहे हो जी? जी, मन्नै दाई की बहुत जरूरत है। मेरी मिसेज का बहुत तगड़ी तकलीफ हो रही है, मन्नै दाई की सख्त जरूरत हो रही है। भाई साहब, दाई तो कहीं गई हुई है। मेरी बहू कै लागी तीस, दाई कड़ै मिलेगी। मन्नै घंटी कर ली 20, दाई कड़ै मिलेगी। मेरी बहू कै लागी तीस, दाई कड़ै मिलेगी। मन्नै घंटी कर ली 20, दाई कड़ै मिलेगी। हेलो, सरकारी अस्पताल से बोल रहे हो के? हाँ जी। डॉक्टर साहब, दाई मिलेगी? ना जी, वो तो कहीं गई हुई हैं जी। कब आएंगी? वो जी पता नहीं जी कितनी देर में आवे। घर में कोन्या और लुगाई, मेरे बड़ै ना चाची ताई रे। घर में कोन्या और लुगाई, मेरे बड़ै ना चाची ताई। मेडिकल में फोन मिलाया, बैद नर्स का कोन्या पाया। मैं दे दूं पूरी फीस, दाई कड़ै मिलेगी। मेरी बहू कै लागी सीस, दाई कड़ै मिलेगी। मन्नै घंटी कर ली 20, दाई कड़ै मिलेगी। मेरी बहू कै लागी सीस, दाई कड़ै मिलेगी। हेलो, डॉक्टर राणा के घर तै बोलो सो के? हाँ जी। डॉक्टर साहब, दाई सै आड़ै? ना जी, वो तो कहीं गई हुई है जी। कब आवेंगी? पता नहीं जी, कितनी देर में आवे जी। सरपंचनी के बालक हो सै, दाई मिली ना उठै छो सै। सरपंचनी के बालक हो सै, दाई मिली ना उठै छो सै। कड़ै गए सै डॉक्टर राणा, मैडम हो तो बात कराणा। दुख पा रह्या मेरा पीस, दाई कड़ै मिलेगी। मन्नै घंटी कर ली 20, दाई कड़ै मिलेगी। मेरी बहू कै लागी सीस, दाई कड़ै मिलेगी। मन्नै घंटी कर ली 20, दाई कड़ै मिलेगी। हेलो, दादी सैनी के घर तै बोलो सो के? हाँ बेटा। अरे दादी, दाई सै के? ना बेटा, वो तो किते जा रही सै। कित जा रही सै? बेरा नहीं बेटा। बहू खाट में चिल्ली मारे, दाई ल्या दे पड़ी पुकारे। बहू खाट में चिल्ली मारे, दाई ल्या दे पड़ी पुकारे। भीड़ पड़ी में ना कोई साथी, आज कमल सिंह ध्यान में आती। हे परम पिता जगदीश, दाई मैं हे बनूंगा। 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 हाँ भाई सरपंच। हाँ भाई लंबरदार। यू के ले रहा है, क्यूकर आणे होए? लंबरदार। बता। आज तन्नै मैं अपनी अमानत देण आया हूँ। मेरा यो तीसरा छोरा है। अच्छा। Our new समझ लिए, मेरा जिगर का टुकड़ा है यो। अर लंबरदार, तू नू ना सोचिए मेरा छोरा है, तू इसनै अपना छोरा की तरियां पालिए। ठीक सै भाई, जब तू यो काम कराए है तो ले दे। यो सरपंची का सवाल था लंबरदार, ज्यांतै देणा पड़ गया मन्नै। ठीक सै भाई। हाँ। इसनै अपनी औलाद तै भी फालतू मान के हाँ। जब पालूंगा। लंबरदार, मन्नै तेरे पे एतबार है, ज्यांतै मन्नै तेरे ती दिया है। ठीक सै भाई, ले। अर उस सरपंचनी का तो रो रो के बुरा हाल हो रहा है। ले पकड़िए। भाई सरपंच, कोई चिंता करण की बात नहीं। जमा अपना बेटा समझ के पालूंगा इसनै। चिंता की तो बात नहीं लंबरदार, फिर दिल तो दुख पावे है। को माँ बाप अपनी औलाद नै जब न्यारा करे है। भाई, तेरा मेरा किसनै बांड्या, हर दुख सुख में सारी बार कट्ठे रहे। यू के दुख के काली, इसा मेरे धोरै है, इसा तेरे धोरै है, न्यू मान के। ठीक सै भाई। अपने दिल नै समझाए रखिए। भीड़ पड़ी में भाई भाइयां काम आ गए। बस सही बात सै। बाहर आले कौन आवे थे? बिल्कुल भाई। ठीक सै भाई फिर। ठीक सै। चालूं मैं। अच्छा, अच्छा। अच्छा भाई, राम राम। राम राम। चाल ले, चाल। रोवत रे। कौन सा है? कौन सा, तेरा बाप? ओहो। और डियर, क्या हाल है? ये। ठीक है भाई। और सुनाओ है? ठीक है भाई, तेरे और ठीक है? ठीक है भाई, बीड़ी ले। बीड़ी तुम पिला मेरे हो। बीड़ी, ओ, पाएगी, यार, पाएगी। ऑपरेशन करवा रहे आप लोग, सुत्या पड़्या। ऑपरेशन तो सरपंच नै कर दिया अपना। सरपंच नै कर दिया। यार, अरे। सरपंची नहीं मिली रे इतनी। सरपंची गोली मारी यार। ले बीड़ी ला एक बार तू। जापे वाली बरगी बास आ रही यार तेरे खेस में। जापे वाली बरगी कोनी मेरे यार। तू यार नहाता नहीं है यार? नहाऊं हूँ यार। क्या करूँ फिर, सारे ढाल के दिहाड़े हो गए मन्ने तो। सारे ढाल के दिहाड़े। और? तेरे दिहाड़े मैं करूँगा दूर। रै सरपंच का भी कर ले किमे ख्याल है। सरपंच का? हाँ। अरे ओ सच्ची सरपंच, तन्ने एक बात का बेरा पाट्या है? के? सरपंच का मन्ने सुनी एक बालक और हो गया। एक बालक और हो गया? और? भगवान कसम है? भगवान कसम। अरे उसने घसीटांगे मैं। दो थे पहले में? पहले में दो थे। केस हो गया जी। केस हो गया। केस करांगे। हाँ। खाली होई हांडै हवा। सरपंचनी? हाँ। ठीक, मन्ने भी जिद्दे बेरा पाट्या, मां ढीली ढीली कुकर हो रही है। मैं भी मां किसी हांडै है नु। तो एक काम कर फिर। हाँ। सरपंच तो इसमें ले फंस गया। फंस गया भाई यार, सरपंची अपनी है। अपनी। दारू चाहे कितनी लाग जियो। पेटी बंटवा जाए घर घर बोतल। एक एक होगी जमा। नू है। हाँ। दो बालक पहला थे। हाँ। एक ही हो गया। हाँ। और तीन बालक आला सरपंच सस्पेंड। या तो सही कानूनी बात है तो। कानूनी नहीं। और? आपे चलांगे आज पंचायत अधिकारी धोरे। छोड़ा नहीं, गे नहीं होती। छोड़ा के उसका नाश कर दिया ही वहाँ पे। नाम तो जानता हुआ उसका। दफ्तर का बेरा हुआ। सब पता है मेरे तो, मूर्ख ला रहा है यार मेरे को। घूंट दे तू एक बार, फिर चल रहा है उसका घूंट मार। एक काम करा फिर। हाँ। सरपंच धोरे तो कोन जान पावां आपां। और? कदे पलड़ी बन जे। पलड़ी बात ठीक है, पहला खेस तो मेरे इतनी कोन उतरे हैं। हाँ। चोटी भी दुखा है, जात पड़्या था मैं तो। मेरा भी गुम लाग रही है यार। पूछा है ना। पहला आपे ढंग से तसल्ली कर लिया किसे पे। भाई बालक मन्ने नु सुनी हो, दे मर लिया वो। मर लिया? हाँ, सुनी है मन्ने। आपे दाम में तसल्ली करके और फिर चाला है पंचायत अधिकारी धोरे। एक काम करा। के? सरपंच वाला घर नहीं है? हाँ। उस तो दो घर छोड़ के उरला वो नहीं कर रहा है वो दुकान है। वो बनिया। वो बनिया। बनिया पूछ लेंगे। बनिया पूछ लेंगे। हाँ। के है ससुरा मारा नहीं बताया तो बीमार था उसको। हाँ। और नु है तेरे। हाँ। इबका जे सरपंच ने अपने के लगी में कर दिया, गोली चाल जाएगी रे। देख सतरे, माउजर अपने तो भी पड़्या है। तो पाछे घाटा नहीं है, भून दे, डरिया ना तू। तो पाछे ना हट जिए। हाँ, हाँ, अच्छी बात करे है। यो तेरा भाई है, नहीं मर जाएगा रे, अतरे तेरा खातर। ठीक से भाई, फिर सरपंची अपनी है अभी। अपनी है, चला। चल, उसका तो चलना है। बढ़िया तो चलना है। बढ़िया तो चलना है, एक काम करिए। हाँ। बीड़ी तो हम ही और है। बीड़ी और बढ़िया ले ले मेरे बंडल। राम राम सेठ जी, राम राम। राम राम राम। प्रणाम। आज कुकर बरसे दोनों जने? किसे बरसे सेठ जी? सेठ जी। हाँ, ओड़े दुकान में दरवाजा पिट पिट के 1 घंटा रह लिए, तो आड़े घरां पसरिया बैठे है। के बताऊं, 2 दिन हुए दस्त लग गए हैं, कुड़ियां का रूर का दौरा चल रहा मेरा। दस्त तो लग रहे थे सेठ जी। के बात है? फिर भी आपका क्या प्रोग्राम है लाला जी? के प्रोग्राम के 2-3 दिन हुए ब्याह में खा लिया। के चक्कर है? और आजकल बेरा है। अच्छा। घिसा लावा है। ठीक को। दस्त लग रहे हैं। ठीक को है। लाला जी। हाँ। पता हो अपने सरपंच के के बालक हो रहा है? बालक? हाँ। मन्ने के बेरा? सरपंच के बालक हो रहा है? ये पड़ोसी है लाला। पड़ोसी रात ने बेरा कोई नहीं। अरे सेठ जी, पड़ोसी ने तो पड़ोसी की बात का बेरा हो है। ना भाई, मन्ने तो कोई जिक्र नहीं सुना। गांव में कल की पाट रही है सेठ जी, अच्छी बात कर रहे हो। अच्छा। गुआंडा ती बात आ ली। अच्छा। हाँ, वो जिद्दी सरपंच नहीं है? हाँ, हाँ। उसका बालक हो गया, बतावे हैं। अरे, थमने बढ़िया लेके जाना। थमने के पीलिया लेके जाना है? हाँ। हमको पूछो हो। ये बात नहीं है। जबान संभाल के बोलिए तो। हम भी मौजूद आदमी हैं गांव के। तेरे को पता नहीं, अतरा चतरा गांव से गुजरते हैं, कुतिया भौंकनी बंद हो जाती है और तुम फालतू बोलिए हमारे सामने। राम, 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 राम। मन्ने के बेरा। अतरा? हाँ। मन्ने लागे ने जीना नहीं है रे। कौन जीना थी? तो ठीक रहा कर जे। बता भी फिर कि मैं। के बताऊं? सरपंच का के बालक होया है? मन्ने के खुरिया खींचे थे। खुरिया नहीं खींचे थे तो फिर भी पड़ोसी है, बता दे एक बार हमने सही बात। पड़ोसी मन्ने तो आना जाना बंद कर रखा है, एक आधी जाऊं सूं। दस्त लाग रहे थे, हमने बेरा कोनी। मन्ने बेरा अतरा के मैं था उड़े। ना, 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 राम, राम, राम। देखिए, चतरे। अरे, इतने उन्नू कोनी माने। मन्ने बेरा होका प्यार दायो। वाह। अरे, इन्हों को है, मैं जानता कोनी। बता दे, बीबी बता दे। ना, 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 ना। अपन नहीं बेरा। सेठ, तन्ने हमारी दहशत का पता नहीं है, मेरे को लगता है, हैं? बता दे भाई, इतनी तो। बता दे। यो आ गया सरपंच, सरपंच साहब दे पूछ लो। आओ सरपंच साहब। चतरा। के करो थे रे? ओ। लंबरदार पकड़ी है। बस के करो थे रे दादा? हाँ, सेठ जी, के पूछे थे? ये नु पूछे ना के बालक होया सरपंच साहब के। ना, ना। अच्छा। वो बात कोनी थी। अच्छी बात कर रहे हैं। हाँ, तो मरोड़ काट दे इनकी। ना, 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 ना। वाह, वाह। सेठ, सेठ ही नहीं होते। ना, सेठ ही कोनी। मतलब ही नहीं। बताऊं के बालक होया? भाई साहब, हम भाई साहब। अरे बतावा के? आज तक ना। ना, ना। अरे इसका, आज तक कदे नहीं, और हम तो जमा छोड़ देंगे। अरे पहले भी बेटे जब छोड़ देंगे हमें। हमें फेर जिद्दी सरपंच गैल जिद्दी पाड़ोगे। कौन पाड़ा जिद्दी? कौन पाड़ो? नंबरदार है, अबे तो भाई, नंबरदार। कान पकड़ो दोनों, ले लो। कान पकड़ो। नेम कर दिया हमारा। बैठो। पाड़ोगे जिद्दी सरपंच गैल? पाड़ोगे? ना, कोनी पाड़ा। कोनी पाड़ो? कोनी पाड़ा। लाख तो तीन चीर काटो। कोनी पाड़ा। न्यू करो, बांध लो। न्याय से पिटोगे, याद रखोगे, पहला लागे थे चिमटे। उनते ही मुंडे लागेंगे। डब्बी आया। इसे डब्बी, जीना हराम कर रखा हमारा दोनों का। लंबरदार है। हाँ भाई सरपंच साहब। इनका कर दिया ना इलाज फिर। सही कर दिया इनका। सही कर दिया। ये मानना ही कौन लेवा और किमे ने किमे, किमे ने किमे तीन पाड़ पांच। तुआड़े रखने इनने। रखने। हाँ। देख, पहला पिटे। पिटे। ई फेर पिटे। फेर पिटे। और छोरा होया। होया। और सरपंची रही। रही। के हूँ मैं? जिद्दी सरपंच। पक्का जिद्दी सरपंच। पक्का जिद्दी सरपंच। अब मांडू। के हुआ? पक्के जिद्दी सरपंच। पक्के जिद्दी सरपंच। पक्के जिद्दी सरपंच। कुकर बा मांडू? बालक होया। हाँ। सरपंची रही। हाँ। और जिद्दी पर रहे। हाँ। ला करया। हाँ। ग्रांट खाए। सारा सौदा खाया। के हाँ जिद्दी सरपंच। हाँ, नू ने मांडू स्वाद नहीं आया। इब काल बता ठार है लंबरदारी थी। के है यो? जिद्दी सरपंच। नमस्कार, मैं कुलदीप थुरानिया आप सभी कला प्रेमियों को हाथ जोड़कर नमस्कार करता हूं। तो प्यारे दर्शकों, आपने हमारा नाटक जिद्दी सरपंच मास्टर कमल सिंह जी पुठीवाले की लेखक, जो इस नाटक के लेखक थे, उनके द्वारा लिखा आपने नाटक देखा। इसके अंदर हमने जो आज गामां में चाल रही है, पंचायत मेंबरां के झगड़े चाल रहे हैं, किस तरियां सरपंच घपले करे है, किस तरियां दो बालकां कानून की धज्जियां उड़ाई जा हैं, और सरपंच मेंबर की आपसी रंजिश में किस तरियां गामां के विकास रुक रहे हैं, यो हमने जिद्दी सरपंच में दिखाण का प्रयास किया है। फिर भी नाटक को दिखाते समय कोई ऐसी बात लगी हो जो आपको अच्छी नहीं लगी हो, या इस नाटक के बारे में आपको कैसा लगा, आपकी कोई सुझाव, विचार, प्रतिक्रिया हो, तो मैं उसका तहे दिल से स्वागत करता हूँ। मेरा संपर्क नंबर है 9812097196, 9812097196। और हम आस करते हैं कि हमारा ये प्रयास आपकी आशाओं पे खरा उतरेगा। जय राम जी की।